हेलो तो नमस्कार भाई लोग। इन पावर स्टार पवन सिंह जी के एगो बहुत ही बढ़िया बवाल सॉन्ग आ रहा बड़ा भाई लोग, जौना गाना के नाम बा हे खातिर आड़ा आलू ऐलू। इ गाना के गैले बानी पावर स्टार पवन सिंह जी और उनका साथ दिले बानी भोजपुरी के सुपर स्टार गायिका यानी अनुपमा यादव जी। और हम बताए भाई लोग कि गाना के लिखले बानी रोशन सिंह विश्वास जी और ये गाना के म्यूजिक बनेले बानी प्रियांशु सिंह जी। और ये गाना बहुत ही बढ़िया मेथड पर लिखल गईल बड़ा। ये गाना के गैले बानी बहुत ही बढ़िया गायक यानी पावर स्टार पवन सिंह जी। तो हम बताए भाई लोग कि अगर रउआ सब भी पावर स्टार पवन सिंह जी के फैंस बानी तो ये गाना के कल सुबह मॉर्निंग में रउआ सब माँ अम्मा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे जाके जरूर सुनी जा और अपना भाई पवन सिंह जी के दुलार प्यार दी जा। और पवन सिंह जी के जितना भी फैंस बानी अगर हमारा चैनल पे पहली बार आए बानी तो रउआ सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी जा और वीडियो के लाइक कमेंट शेयर भी जरूर करी जा। और रउआ सब बगल में वो गाना के पोस्टर भी देख लीजा, कितना बढ़िया वो गाना के पोस्टर बनावल गई बड़ा। तो पवन सिंह जी के सारे फैंस इस वीडियो को शेयर भी एक एक लगा दीजिएगा, क्योंकि मैं आप लोगों के लिए मनोरंजन वीडियो लाते रहता हूँ अपने इस चैनल पे। तो थैंक्स दोस्तों, गुड बाय।